पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं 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 रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं
रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्यां पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशं
रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे पूरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् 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 रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम्
रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम्
रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम्
रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे पूरासम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु मे सुरासम्पूर्णकलशम् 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 रुधिराप्लुतमेव च दधाना हस्तपद्माभ्याम् पुष्माण्डाशुभदास्तु